नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक 3 गति यानी 18 नवंबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 11 गो प्रमुख खबर सब। 12 में 12 वर्षीय बालिका ऊपर बलात्कार कैल आरोप में एक जने पकड़ाऊ पड़ल बाटे। आज सवेरे जिला के निजगढ़ नगर पालिका 13 में स्थानीय एक जने 12 वर्षीय लड़की के बलात्कार कैल आरोप में एक जने पुरुष के पकड़ाऊ कैल गल बाटे। 12 प्रहरी के अनुसार उक्त पुरुष बालिका के चॉकलेट कीन देवे के प्रलोभन देखा के जंगल में पहुंचा के बलात्कार कैले बाटे। अभी उक्त बालिका के इलाज स्थानीय अस्पताल में चल रहा बाटे। आज देश भर सार्वजनिक विदा दिहल गल रहे। प्रधानमंत्री के सरकारी निवास बालुआटार में बैठल मंत्रिपरिषद के बैठक से पूर्व सभामुख स्वर्गीय दमननाथ ढुंगाना के अंतिम विदाई राष्ट्रीय सम्मान के साथ कल जाला निर्णय सहित आज देश भर सार्वजनिक विदा देवे के निर्णय कल गल बाटे। बैठक से ढुंगाना के निधन में गहरा शोक अभावपूर्ण श्रद्धांजलि तथा परिवार में संवेदना व्यक्त कैले बाटे। बैठक से स्वदेश तथा विदेश से स्थित सभी सरकारी कार्यालय में राष्ट्रीय झंडा आधा झुकावे के भी निर्णय कैले बाटे। ढुंगाना के आज यह एतवार के दोपहरिया 83 वर्ष की उम्र में इलाज के क्रम में निधन भइल रहे। ढुंगाना के पार्थिव शरीर आज सवेरे 11 बजे से लेकर 1 बजे तक के खातिर श्रद्धांजलि ला छोटा गौचरण में रखल गई रहे। परिवार सूत्र से जानकारी करावल गई बाटे। जनकपुर धाम उपमहानगर पालिका में संचालन में रहल संपूर्ण निजी विद्यालय सब आज से अनिश्चितकाल के खातिर बंद होखेला भइल बाटे। हिसान पैप्सन आ एन पैप्सन से संयुक्त रूप में एक प्रेस विज्ञप्ति जारी करत इ निर्णय कैले बाटे। विद्यालय संगठन सब जनकपुर धाम उपमहानगर पालिका और नेपाल विद्यार्थी संघ बीच कक्षा 11-12 के छात्रवृत्ति के संबंध में भइल समझौता में सुधार के मांग करत पत्राचार कैले पर भी व्यवस्था कैल कहत इ कदम चलल गई जनैले बाटे। संयुक्त विज्ञप्ति में जनावल गई बाटे कि छात्रवृत्ति वितरण व्यवस्थापन कार्यविधि 2074 अनुसार छात्रवृत्ति मिलल विद्यार्थी सबके भरना शुल्क, मासिक शुल्क, परीक्षा शुल्क बहाय अन्य शुल्क लेवे के ना मिली व्यवस्था बाटे। लेकिन उपमहानगर पालिका 2081 साल कार्तिक 14 में फर्क किस्म के निर्णय कैल कहत ओकरा के सच्यावेला आग्रह कैला पर भी कोनो पहल ना भइल संगठन सब दावी कैले बाटे। विद्यालय बंद के कारण विद्यार्थी सबके पढ़ाई में गंभीर असर पड़ के देखल गई बाटे। शिक्षक, अभिभावक, विद्यार्थी सब समस्या समाधान के खातिर तत्काल वार्ता करेला संबंधित पक्ष संगे आग्रह कैले बाटे। विद्यालय संगठन सब जनकपुर धाम उपमहानगर पालिका संगे यथाशीघ्र वार्ता करके समस्या समाधान न कैला तक विद्यालय सब फेरू संचालन न होखे के चेतावनी दिले बाटे। वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 30 लाल परसा में रहल नेपाल राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय में अध्ययनरत सभी विद्यार्थी सबके वार्ड समिति के कार्यालय स्वेटर तथा टोपी वितरण कैले बाटे। वार्ड अध्यक्ष मनोज कुमार यादव के अग्रसरता में विद्यालय के कक्षा 1 से लेकर 10 तक के 7 से जने विद्यार्थी के जाड़ा में लगावे वाला स्वेटर और टोपी वितरण कल गई बाटे। काल विद्यालय में ही आयोजित कार्यक्रम में वार्ड अध्यक्ष यादव विद्यार्थी सबके स्वेटर और टोपी वितरण कैले रहनी। खुद से चुनाव की प्रक्रिया कैल वाचा अनुसार विद्यार्थी सबके जाड़ा में लगावे वाला स्वेटर और टोपी वितरण कल गई। वार्ड अध्यक्ष यादव बतानी अभिभावक सबके ही सुझाव अनुसार प्रत्येक विद्यार्थी से जन ही 150 रुपये संकलन करके ओमे वार्ड समिति कार्यालय से 350 रुपया थप के कुल 500 रुपया के स्वेटर और टोपी खरीद करके विद्यार्थी सबके काल वितरण कल गई। वहाँ के जानकारी देनी। वार्ड अध्यक्ष यादव के अध्यक्षता में भले उक्त कार्यक्रम में विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष ध्रुव कुशवाहा, प्रधानाध्यापक प्रेम राय, वार्ड सदस्य लोग, शिक्षक, शिक्षिका, अभिभावक लगायत के भी सहभागिता रहल रहे। पृथ्वी राजमार्ग अंतर्गत अनूप के ब्यास नगर पालिका 12 छिरकेने से लेके देवराली सड़क खंड निर्माण के खातिर आज से 20 दिन तक दैनिक 4.5 घंटा सवारी आगमन बंद होखेला भइल बाटे। निर्माणाधीन मुगलिंग पोखरा सड़क योजना अंतर्गत छिरकेने देवराली सड़क में काम के तीव्रता देवेला अगहन 23 गते तक दैनिक 4.5 घंटा सड़क बंद होखे के मुगलिंग पोखरा सड़क योजना पूर्वी खंड के इंजीनियर विष्णु प्रसाद पांडे जानकारी दिल बानी। मुगलिंग पोखरा सड़क योजना के पूर्वी खंड में अभी तक 68% काम संपन्न भइल बाटे। निर्माण कार्य के खातिर और योजना होखे ना देवेला आवागमन सहज बनावे के खातिर सवारी चालक तथा यात्री सबके आवश्यक सावधानी अपनावेला आग्रह कल गेल बाटे। चितवन के फिसलिंग में गैस बुलेट के ठक्कर से एक महिला के मृत्यु भइल बाटे। चितवन के नारायणगढ़ से काठमांडू आ रहल गैस बुलेट के कुछ बेर पहले पैदल यात्री महिला के ठक्कर दिले रहे। उनका के घटनास्थल में ही मृत्यु भइल। जिला प्रहरी कार्यालय चितवन जनैले बाटे। घटना के विरोध में स्थानीय सब रास्ता अवरुद्ध कैले रहे। उक्त स्थान में इलाका प्रहरी कार्यालय मुगलिंग से इंस्पेक्टर नीरला भंडारी नेतृत्व के टोली खटल बाटे। जिला प्रहरी कार्यालय चितवन से भी डीएसपी ज्ञान कुमार महतो के कमांड में थप टोली घटनास्थल तरफ प्रस्थान कैले बाटे। पारसा जिला में सशस्त्र प्रहरी भंसार चोरी करत भारत से अवैध रूप में लियावल विभिन्न सामान सब नियंत्रण में लेल बाटे। सशस्त्र प्रहरी बल नेपाल नंबर 13 गन हेडक्वार्टर पारसा से प्रहरी निरीक्षक आन बहादुर गुरुङ के नेतृत्व में गंडक स्थित चेक पोस्ट में खटल टोली
रु 79,008 से बराबर के किराना सामान बरामद करके वीरगंज भंसार कार्यालय में बुझेले बाटे। ऐसे ही सशस्त्र प्रहरी गुल्म वीरगंज से खटल दोसरका टोली वीरगंज 16 स्थित भंसार मेन गेट आ सीमावर्ती नाका सब में चेक जांच कैला पर 18,26,574 रुपया बराबर के मोटर पार्ट्स, सामान्य दवाई, मोबाइल, एसेसरीज, जूता आ किराना सामान बरामद कैले बाटे। साथे ना 10 प 6696 नंबर के मोटरसाइकिल समेत नियंत्रण में लेके भंसार कार्यालय में बुझेले बाटे। सशस्त्र प्रहरी गुल में अलग से खटल टोली वीरगंज 17 कोनिया में चेक जांच कैले पर पुराना बैटरी या गाड़ी के पार्ट पुर्जा लगायत के 5,03,000 रुपया बराबर के काबाड़ी सामान बरामद कैले बाटे। ऐसा ई रिक्शा के प्रयोग करके भंसार चोरी करे के प्रयास भी असफल कैल गेल बाटे। वीरगंज 16 स्थित भंसार मेन गेट में चेक जांच कैले पर छपकैया निवासी मनोज शाह सोनार फल्स बटन भइल ई रिक्शा में लुका के लियावल 1,67,500 रुपया बराबर के कपड़ा बरामद कैले बाटे। उक्त ई रिक्शा 3 लाख मूल्यांकन करके सामान सहित भंसार कार्यालय में बुझाल गई। सशस्त्र प्रहरी जनैले बाटे। बॉर्डर आउटपोस्ट सिरसिया से खटल दूसरका टोली छपकैया में चेक जांच करत 73,000 बराबर के कपड़ा बरामद कैले बाटे। सशस्त्र परिणाम परीक्षक विष्णु हरि घिमिरे के अनुसार भंसार चोरी करके लियावल अवैध सामान नियंत्रण में अभियान निरंतर रूप में जारी बाटे। वहाँ के सीमावर्ती क्षेत्र में चेक जांच कड़ा कैल गेल अवैध क्रियाकलाप के रोकेला सशस्त्र प्रहरी बल प्रतिबद्ध रहल बतैले बानी। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह नेतृत्व के 251 सदस्यीय प्रतिनिधि मंडल जानकी विवाह महोत्सव के न्योता देवेला भारत के अयोध्या प्रस्थान कैले बाटे। मुख्यमंत्री सिंह सहित के टोली काल वीरगंज से रक्सौल नकाहत श्री राम मंदिर अयोध्या तरफ गइल बाटे। विश्व हिंदू परिषद परसा के अनुसार प्रतिनिधि मंडल शनिचर के जनकपुर से बाजा गाजा सहित वीरगंज पुगल रहे आ उतहीं बास रहल रहे लोग। काल सवेरे वीरगंज में आयोजित विदाई समारोह में विश्व हिंदू परिषद के सुनील खेतान मुख्यमंत्री नेतृत्व के टोली के औपचारिक रूप में विदाई कल रहने। वो अवसर में विश्व हिंदू परिषद प्रतिनिधि मंडल के सदस्य सब प्रति भव्य स्वागत कल गेल रहे। अयोध्या पुग के श्री राम मंदिर के पदाधिकारी सब जानकी विवाह महोत्सव के न्योता दी। आज राम मंदिर में परंपरागत तिलकोत्सव के आयोजना होखे वाला बाटे। तिलकोत्सव के क्रम में प्रतीकात्मक रूप में भगवान श्री राम 4 दाज भैया रानी सबके खातिर लता कपड़ा, गरगहना, माखन, दही, चिवड़ा, फल फूल सहित मिष्टान परिकार सबके सौगात के रूप में हस्तांतरण करके कार्यक्रम रहल बाटे। जानकी विवाह महोत्सव अगहन 21 गते जनकपुर में आयोजना हो रहल बाटे। ई महोत्सव के परंपरागत धार्मिक महत्व के रूप में मनावेला भारतीय पक्ष संगे समन्वय करके न्योता देवे के प्रचलन रहल बाटे। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन ने कीएव के रूस में लंबा दूरी के अमेरिकी क्षेपणास्त्र मिसाइल सब प्रयोग करेला स्वीकृति दिले बाटे। एक अमेरिकी अधिकारी से द न्यूयॉर्क टाइम्स आ द वाशिंगटन पोस्ट के रिपोर्ट के पुष्टि करत यूक्रेन लंबा समय से मांग करत आयल नीति परिवर्तन उक्त कोरिया से मस्को के युद्ध प्रयास के सहयोग करेला सेना तैनात कैल प्रतिक्रिया में ई स्वीकृति आयल बतैले बाटे। यूक्रेनी राष्ट्रपति व्लोदिमीर जेलेंस्की लंबा समय से वाशिंगटन से शक्तिशाली मिसाइल प्रणाली प्रयोग करे के अधिकार के खातिर आग्रह करत आयल रहनी। गाजा पट्टी के उत्तरी मध्य क्षेत्र में इजरायली आक्रमण से 96 पैलेस्टाइनी के मृत्यु भइल हमास द्वारा संचालित गाजा मीडिया कार्यालय से जनले बाटे। इजराइल डिफेंस फोर्स IDF से बेट लाहिया में बहुत आवासीय भवन सब में आक्रमण करे पर 72 से ज़्यादा व्यक्ति के मृत्यु भइल बताल गेल बाटे। नुसेरात अल बुरई से शिविर में भइल बम आक्रमण में 24 जने की मृत्यु भइल मीडिया कार्यालय जनैले बाटे। आक्रमण में करीब 60 जने घायल भइल बाटे त 15 जने से ज़्यादा बेपता भइल बाटे लोग। लक्षित भवन सब में दर्जनों विस्थापित नागरिक सब रहत रहनी, जौना में अधिकांश बाल बालिका आ महिला सब रहनी। नेपाल के अंडर 19 महिला क्रिकेट टोली के कप्तान पूजा महतो के महोत्तरी के गौशाला में भव्य स्वागत कल गेल बाटे। पूजा के नेतृत्व में नेपाल 2025 ICC अंडर 19 महिला T20 विश्व कप के खातिर पहिलका बेरी छनौट भइल बाटे। ई सफलता नेपाल महिला क्रिकेट के इतिहास में एगो महत्वपूर्ण कोसे ढूंढा मानल गेल बाटे। पूजा महतो अभी यूएई विरुद्ध निर्णय के खेल में नेतृत्व करत टोली के विश्व कप में स्थान दिलावे में सहयोग कैले रहनी। गृह जिला में भव्य स्वागत से स्थानीय युवा सब थप रीत कैले बाटे। स्थानीय खेल प्रेमी या समर्थक सब उनका के सम्मान करेला सांस्कृतिक कार्यक्रम और रैली के आयोजना कैले रहे लोग। टोली की सफलता केवल पूजा के कप्तानी में सीमित न रहे। वहाँ के क्वालिफायर चरण में कुवैत विरुद्ध के खेल में 130 रन के शतक का 5 विकेट लेकर उत्कृष्ट प्रदर्शन कैले रहनी, जौना से नेपाल के नेट रन रेट में यूएई से ऊपर होकर शीर्ष स्थान में पहुँचैले रहे। नेपाल के खातिर महिला क्रिकेट में ऐतिहासिक सफलता बाटे, जौन आए वाला जनवरी में मलेशिया में होने वाला विश्व कप में प्रतिस्पर्धा कर रहा बाटे। पूजा के बारे में वरिष्ठ खिलाड़ी सीता राणा मगर कहनी, पूजा बहुत ही अनुशासित प्रतिबद्ध खिलाड़ी बनी। वहाँ के कप्तानी में पहिलका अनुभव भइला पर कोनो दबाव न लेकर टोली के जीत तक पहुँचा में सफल भनी। नेपाल महिला क्रिकेट के इस सफलता
स्थानीय आ राष्ट्रीय स्तर में महिला खेलकूद के महत्व के उजागर कैले बाटे। आए वाला दिन में ऐसा खिलाड़ी सबके था प्रोत्साहन अवसर उपलब्ध करावे में आवाज़ भी उठ रहा बाटे। ऐतिहासिक क्षण पूजा महत्व उनकर टोली के आए वाला विश्व कप के तैयारी में था पूर्जा प्रदान कैले बाटे, जौना में नेपाल समूह डी में ऑस्ट्रेलिया आ बांग्लादेश आ स्कॉटलैंड संगे प्रतिस्पर्धा करी। आज के खातिर बादल खबर इतने, फेरू बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आवे करम। तब तक विदा दी, नमस्कार।